कंपटीशन चालू हो जो साहब दूसरा पहले हमनी के बोलम सो पहले हमनी के बोलम सो को आ देता नहीं कि पहले हमार टीम बोली को आ देता नहीं कि पहले हमार टीम बोली हमार टीम बोली ए पहले हमार टीम बोली पहले हमार टीम बोली पहले हमनी के बोलम सो ई कप हमनी के जीत के ले जाम सो ई कप हमनी के जीत के ले जाम सन ले जइबे हां ले जाए ले जइबे पूरा इतना ही दम बा तो जीत के लेके जो अगर तनी के इतना ही हिम्मत बा तो ई कप ले जाके दिखाओ सन ई हमनी के लेके जाम सो इधर है ए जज माने कुछ ना तू चुपचाप रहो हमनिया के ले जाम सन एकरा खातिर जवान चीज हो जाए कप हमनिया के लेके जाम सब बाबू पहले पर अरे छोड़ दो भैया झगड़ा कइला में कोनो फायदा नहीं छै है फायदा नहीं आज जान रहे चाहे जाई जय हो बजरंगबली तूरा दुश्मन के नाली छोड़े के नहीं खे ई कप हमनी के जीत के लिए चल जाई हे राजा कहे त लड़े खतरे बिचिन बा तारा सलो जरा से लड़ी या और तुम थोड़े से लड़े ये मत चाबी रोके तो अरे बाबू अरे भैया अरे बाबू तब हम अपन कप लेके जाए कप दे काय कप दी कप ले तो कप हवे कपवा किने में आधा पैसा हम देले बनी कप दे ने आधा पैसा हम देले बानी हे राजा आधा पैसा हमार द हट बने दीपक के पैसा दे कप क्यों ना ले जाई पैसा दे हट कंपटीशन होई इज्जत से होई थाली में हां होई कंपटीशन हां बैठी जा सब रुआ बैठी हां तो गाल मत खिला दिया बुढ़ऊ हां होई हां कंपटीशन होई कंपटीशन कंपटीशन होई इज्जत के साथ होई आ हम 1 2 3 बोले तो हे पार्टी से कंपटीशन शुरू होई हां ठीक बा जो सब ठीक बा बोला बुढ़ऊ बोला 1 2 3 हमार भैया बा शेर और शेर जब उदाहरे लानू तो तीन जना के गाड़ फट जाला तो तनी कौन ना दहाड़े के कौन भैया तनी डहा हाँ हमार मामा बब्बर शेर हुए खाली शेर का शिकार करले उनका घर है एगो नकली शेर किन के आइल बा जब सुते जालन तब एगो लाठी लेके सुतले अब तो हनी के बताओ सन आज एकरा के काम ना ये स्टाइल में हम मारी मामा हो एकरा के छकवा स्टाइल में मारो मारो चाचा मारा राजा सामने से हटो धंधा की हाय बेटी जीती हाय बेटी जीती
चावा चावा चा वाह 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 लगता है पार्टी जीती है पार्टी जीती है पार्टी जीती वाह, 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 वाह। इतना आसानी से जीते ना देम सर। अभी तो अब महा मुकाबला चालू होता ये राजा। होई देखो टेबल पर कप रलो आ उठा काहे ले लहुओ सहियार के रखो अभी तो महा मुकाबला बाकी बा। आओ झोट से मुकाबला करो। ए राजा अब देखो हमनी के कलाकारी कि यारे माई कामाना नगरिया में जुआवा खेलो कि हमारा के हार गइल। ए माई हम एगो लड़का से बतियावे नी। है पार्टी जीती पार्टी जीती पार्टी जीती यही पार्टी जीती एकदम जरूर जीती। हाँ हाँ यही पार्टी जीती एकदम यही पार्टी जीत गई यही पार्टी जीत गई। हमार बेटी गाय भरत मिला बाद में करियल हो तार बेटिया गाय हियो। दे दे हमरो बेटवा साढ़े आ गइल। ना रे माई हमें ना रे हम देखो तो सब लोग को कितना ताकत है। तब अब देखो महरारू वाला छाव के गनी उतारल जाला के गनी अपना लड़का के शादी तेरा लड़की से करावत तनी। अब देखा कलाकारी आई ऐसा ना सुना दारा बागिया में कहाला होला है आयर सद लकिया में पक्का पटकी होला है। आवत रनी जात रनी देखनी एगो लीला अब बहनी मारो के काका तू भइल के जाओ कनी के फेर में पड़। हाँ वो जीस राम भैया से चुमाइल बारी रे माई छुआए के छुआइल बड़ी न होइए नहीं खीरे माई। हलबल ढलबल कोनी हवा चली घासा काटा के बेटी रे राजा खानी हमार बाबू चलो राजा वाड़ा के बेटा रे। तब बबनी हमार बाबू तेरा पसंद बाड़न शादी करबो न हमरा बाबू से हम गाय पत्तो खोजत रहनी है गाय पत्तो मिल गए करबो न। अम्मा जी रौरा बेटा के सामने हम बकरी बनी बकरी। जजमेंट हो गई हाई पार्टी जीत गई हाई पार्टी जीत गई। हम जाता नहीं। हाय गाइज कैसे हैं आप लोग। वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट कीजिए। और हमने के एगो वीडियो बनैले बानी सन जजमेंट के ऊपर जिसमें खाली हमने के कॉमेडी देखैले बानी सन। वीडियो अच्छा लगे तो जरूर कमेंट कर लो हमारे जज साहब कुछ कहें। हाँ हमारा वीडियो तनी देखा लोग लाइक तनी करत रहे लोग। तो रो लोग से ये काम कि लाइक सब्सक्राइब शेयर कर लो हमने के चैनल के। और बहुत अच्छा वीडियो प्रेजेंटेड बाय ना जैक्टी।